गरियाबंद म कलेक्टर ह सोहागपुर म संपूर्णता अभियान के तहत जन चौपाल म ग्रामीण मन से करिन चर्चा। एक पेड़ मां के नाम अभियान के तहत करिन पौधारोपण। गरियाबंद जिला से सिर्फ 6 किलोमीटर दूर सोहागपुर गांव में संपूर्ण स्वच्छता अभियान बर जन चौपाल लगाए गिस। एमा कलेक्टर दीपक अग्रवाल डहार ले कहे गिस कि छत्तीसगढ़ के लोक तिहार हरेली के मौका में स्वच्छता अभियान के शुरुआत होना एक अच्छा संकेत हे, काबर कि हरेली के संगे संग सुख समृद्धि के कामना घलो जुड़े हे। खेती किसानी के फसल ल भी अच्छा प्राप्ति बर हरेली तिहार विशेष रूप से मनाए जाथे। कृषि उपकरण के पूजा के संग में देवी माता से आशीर्वाद ले जाथे कि लक्ष्मी के भंडार घर में सदा भरपूर रहे। ये मौका में कलेक्टर ह किहिन कि संपूर्ण अभियान के तहत भी लोगन मन ला अपन आसपास के क्षेत्र में साफ सफाई रखना हे, संगे संग ओमन के जउन भी समस्या हे, प्रशासन डहार ले ओला दूर करे बर हर तरह से प्रयास करे जाही। ये मौका म कलेक्टर ह प्रधानमंत्री के एक पेड़ मां के नाम अभियान के भी शुरुआत करिन। संगे संग गांववासी मन से किहिन कि ओहू मन अपन अपन मां के नाम म एक पेड़ तीर तखार में लगावंय अउ ओखर देखभाल करे के संकल्प घलो लेवंय। ये मौका में कलेक्टर के संगे संग जिला पंचायत के सीईओ, जनपद पंचायत के सीईओ, जनपद अध्यक्ष, ग्राम सरपंच अउ ग्रामीण मन घलो बड़ संख्या में मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।